ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै
एसो पंच नमोकारो सव पाव पड़ासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पाव पड़ासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पाव पड़ासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पाव पड़ासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पाव पड़ासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पाव पड़ासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पाव पड़ासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सव
सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सव पावपडासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सव पावपडासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सव पावपडासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सव पावपडासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सव पावपडासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सव पावपडासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सव पावपडासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम्
लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम्
नमो लोये सवसाहोणम् एषो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एषो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एषो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एषो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एषो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एषो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एषो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ
अवझायाणं नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो अवझायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो अवझायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो अवझायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो अवझायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो अवझायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो अवझायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ
नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो
नमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यायरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यायरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यायरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यायरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यायरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यायरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यायरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सव
सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सव पावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम्
सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम्
नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो
उवझायाणं नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यायरियाणम् ॐ नमो उवझायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यायरियाणम् ॐ नमो उवझायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यायरियाणम् ॐ नमो उवझायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यायरियाणम् ॐ नमो उवझायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यायरियाणम् ॐ नमो उवझायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यायरियाणम् ॐ नमो उवझायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्च नमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यायरियाणम्
नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यारियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यारियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यारियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यारियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यारियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यारियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यारियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पंच नमोकारो सव पावपणासनो मंगलानंच सवेसिं परममहवै मंगलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो यारियाणम् ॐ नमो उवजायाणम्
सवसाहोणम् एषो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एषो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एषो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एषो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एषो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एषो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एषो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो ऐरियाणम् ॐ नमो उवजायाणम्
एसो पंच नमोकारो सव पाव पड़ासनो मंगलानंच सवे सिंह परममहवै मंगलम्। ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम्। एसो पंच नमोकारो सव पाव पड़ासनो मंगलानंच सवे सिंह परममहवै मंगलम्। ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम्। एसो पंच नमोकारो सव पाव पड़ासनो मंगलानंच सवे सिंह परममहवै मंगलम्। ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम्। एसो पंच नमोकारो सव पाव पड़ासनो मंगलानंच सवे सिंह परममहवै मंगलम्। ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम्। एसो पंच नमोकारो सव पाव पड़ासनो मंगलानंच सवे सिंह परममहवै मंगलम्। ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम्। एसो पंच नमोकारो सव पाव पड़ासनो मंगलानंच सवे सिंह परममहवै मंगलम्। ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सवसाहोणम्। एसो पंच नमोकारो सव पाव पड़ासनो मंगलानंच सवे सिंह परममहवै मंगलम्। ॐ नमो अरिहन्ताणम् ॐ नमो सीताणम् ॐ नमो आयर्याणम् ॐ नमो उवजायाणम् नमो लोये सव
सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो यरिहन्ताणम् ॐ नमो सेताणम् ॐ नमो यारियाणम् ॐ नमो वजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै मङ्गलम् ॐ नमो यरिहन्ताणम् ॐ नमो सेताणम् ॐ नमो यारियाणम् ॐ नमो वजायाणम् नमो लोये सवसाहोणम् एसो पञ्चनमोकारो सवपावपणासनो मङ्गलानञ्च सवेसिं परममहवै